Jai Swaminarayan. My name is Sai Agastya. I am studying in 3rd standard in Sri Swaminarayan Gurukul International School, Mysore. Adhyaya 1. Arjuna Vishada Yoga. Dhritarashtra Uvacha Dharmakshetre Kurukshetre Samavetayutsava Mamaka Pandavaschaiva Kimakurvata Sanjaya. Sanjaya Uvacha दृष्ट्वा तो पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजवचनमब्रवीत् पश्यतां पाण्डुपुत्राणाम् आचार्यमहतीं चुमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता अत्र शूरमहेश्वास भीमार्जुनसमव्युधि योधानविराटश्च द्रुपदश्च महारथा दृष्टकेतुश्च केताना काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवा युधामन्युश्च विक्रान्तान् उत्तमौजश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयश्च सर्व एव महारथा. अध्याय 12 ಭಕ್ತಿ ಯೋಗ. ಶ್ಲೋಕ 1. एवं सततयुक्ताये भक्ता स्वां पर्युपासते येषाम्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमा. श्लोक 2. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. ಧನ್ಯವಾದಗಳು.